जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ म कोरोना ले फेर तीन मौत, 369 नवा केस आइस। अब एक्टिव मरीजन के संख्या 2521 पहुंचिस। रायपुर म सबले ज्यादा संक्रमण। प्रधानमंत्री मोदी 2 दिन के कर्नाटक दौरा म रही। आज शाम के 4 बजे पहलवानन ले मिले बर जंतर मंतर जाही दिल्ली के सीएम अरविंद केजरीवाल। प्रियंका गांधी पहुंचिन पहलवान ले मिले बर, कहिन पहलवानन के कोनो बात नहीं सुनत हे, इस्तीफा दे बृजभूषण सिंह। श्रद्धा हत्याकांड म आरोपी आफ्ताब पूनावाला के खिलाफ कोर्ट म आज सुनाए जाही फैसला। रक्षा मंत्री राजनाथ सिंह आज कर्नाटक म जनसभा ल करही संबोधित। सूडान म फंसे 135 भारतीय मन ल लेके वायुसेना के C-130J विमान जेद्दा के बर रवाना। मानहानि मामला म राहुल गांधी के अपील बर गुजरात हाई कोर्ट आज सुनाही फैसला। उत्तर प्रदेश के कौशाम्बी म उधारी के पैसा के लेन देन ल लेके खूनी संघर्ष, आधा दर्जन लोग घायल। आईपीएल म कोलकाता गुजरात अउ दिल्ली हैदराबाद के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसने तमाम बड़ी जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।